किसी गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। किसी गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। किसी गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। शिव गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। माथवा पे जटावा झूमत भोलाया बे। माथवा पर जटावा झूमता भोलाया बे। लीलारा पे चंदा मामा चमकताया बे। माथवा पर जटावा झूमता भोलाया बे। लीलारा पे चंदा मामा चमकताया बे। क्यों कर जटावा से बाहे गंगा धरवा। आज टेलीफोन आइल बा। क्यों कर जटावा से बाहे गंगा धरवा। आज टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा। किसी भी गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। किसी गुरुआ बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। गौरी भवानी उनकर संगवा में आवे। गौरी भवानी उनकर संगवा में आवे। कार्तिक गणेश उनकर गोदिया में आवे। गौरी भवानी उनकर संगवा में आइली। कार्तिक गणेश उनकर गोदिया में आइले। कि देखी देखी जोड़ाई है नया नवा। आज टेलीफोन आइल बा। कि देखी देखी के जुड़ाई है नया नवा। आज टेलीफोन आइल बा। कि शिव गुरु बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। शिव गुरु बताड़े शिशिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा। भांगिया चढ़ाइब चढ़ाइब बेला पतिया। भांगिया धतुरवा चढ़ाइब बेला पतिया। कि हम मांगब दया भोले बाबा दी है। आज टेलीफोन आइल बा। कि हम मांगब दया भोले बाबा करी है। आज टेलीफोन आइल बा।
फोन आइल बा हो, टेलीफोन आइल बा, किसी बगुरुआ बताड़े सिसिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा, किसी बगुरुआ बताड़े सिसिया लोग के घरवा। आज टेलीफोन आइल बा।